विनुत परमनारायणो पंकजासन विनुत परमनारायणो शंकरार्चित लालित विभीषणो वेंकटेश्वर जय विघ्नेश्वर ब्रह्मणां ब्रह्मणस्तदान शरणं तभिस्तीरसागरम् गंगे ओम गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती भद्राज कृष्ण वेणे च गौतमे भागीरथे विख्याता गंगाधरे श्रीमन्महागणपति विग्रह प्रतिष्ठापन महोत्सवांगने प्रथमदिवसे सायंकाल समेन श्रीमन्महागणपति देवता पंचामृत क्षीर दधि आज शर्करिक गंध हरिद्रा कुंकुम देवता प्रीत्यर्थम अभिषेक महोत्सव पूजा जगन्म करिष्ये इति त्यागामि पुण्योपाद्यमो मुखे आचमनीयं भवनागं दस्तनूरि रसेम देवेतं विरायो स्वस्ति न यद्धो बृहस्पते दरारे ओम शांति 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 हरि ओम लं नमस्ते गणपते देव केवलं वर्तते देव सर्वज्ञं विरम्यं साक्षादात्मासि पुरस्तादातो अवतारादो दक्षिणादातो चतुर्दादातो सर्वदानंद स्वब्रह्मयः सच्चिदानंदादियोसे प्रत्यक्षं ब्रह्मासे ज्ञानमयो विज्ञानमयोसे सर्वं जगन्नाथोत्यादे सर्वं जगन्नाथो हेमेश्वरे भूमिरालोणलोणिवः गुणत्रयानुदः कालत्रयानुदः नमस्त्रयानुदः ध्यायन्तनित्यात्मात्मं विष्णुत्वं रुद्रस्त्वं मित्रस्त्वं अग्निस्त्वं सूर्यस्त्वं गणारे गौरभुचार्या वरणारे स्तरन्तरा अध्येन्द्रस्थिरा हरेण रुद्र एकस्मरस्वरूपं गणारपूर्वरूपं अग्निरोमध्यरूपं अनुस्वारश्चातिरूपं पितरुत्तररूपं माधसन्धानं संगीतासुन्दरे गणेश विद्या गणगणेश गायत्री गणपतिर्देवता ओम गं गणपते नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि प्रचोदयात् एकदन्तं जलहस्तं बाणं वसुधारिणं तं लम्बोदरं वीरभद्रकं रक्तवासनं रक्तगन्धायुक्ताङ्गं रक्तपुष्पैः पूजितं भक्तानकल्पिनं देवं जगत्कारणमच्युतं एवध्यायित्यो नित्यं स योगिनां विरः नमो गणपते नमस्ते स्तुलम्बोदराय विघ्नविनाशिने शिवाय श्रीमन्महागणाधिपते श्रीवर्धमूर्ते ओम सत्यज्ञोरावदेमहे गातुं विघ्नाय घातुं विघ्नपदे शांति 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 सहस्रवेदयावृतः सहस्राक्षसहस्रभागं विश्वगं वृत्तां पुरुषेवेदहं सर्वं सुरामरात्रसेवानः एतावानस्तमेव आरोस्य विश्वभूतानि पुरुषं पशुं
యజ్ఞం పరీజి ప్రోక్షం తస్మాదజ్ఞ సర్వమతః తస్మాదజ్ఞ సర్వసత్సామర్ణం తమస్తు వారే సర్వాణి రోగాయ విద్వాన్ సంభూత ప్రతివేద్య రూపాణి విజిత్య నక్షత్రాణి రోగం అశ్వినో వ్యాప్తం ఇష్టం శాంతి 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 ఓం శాంతి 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 సుధాకరాధమోదకం సదా విముక్తి సాధకం కళాదలావతంసకం విలాసిలోకరక్షకం అనాయకైకనాయకం వినాశితే భదైత్యకం హతాసురాసునాశకం నమామితం వినాయకం శ్రీ గణేశ జై గణేశ జై గణేశ పాయిమా శ్రీ గణేశ శ్రీ గణేశ శ్రీ గణేశ రక్షణం ఓంచనాశ భీషణం ధనంజయాదిభూషణం కబోలనానవారణం పదే పురాణ భారణం జై గణేశ జై గణేశ పాయిమా శ్రీ గణేశ శ్రీ గణేశ నమో వికారభాస్వరం నమస్సురారిణిజ్వరం నధాదిగాపరుద్ధరం శ్రీగణేశ శ్రీగణేశ గణేశ వాయుమ జై గణేశ జై గణేశ జై గణేశ రక్షమాం దంతకాంతి దంతకాంతి దంతకాంతకాత్మజం అజింత్య రూపమంతరేణమంతరాయ కృత్తనం బృహంతరే నిరంతరి గణేశ జై గణేశ జై గణేశ వాయుమ శ్రీ గణేశ శ్రీ గణేశ శ్రీ గణేశ రక్షమాం జై గణేశ జై గణేశ జై గణేశ వాయుమ శ్రీ గణేశ శ్రీ గణేశ శ్రీ గణేశ రక్షమాం జయ బోల్ గజానన భగవాన్ అంటే నీరు అన్నమాట. కొబ్బరికాయలు కొట్టి కొట్టి ఆ నీళ్ళతోటి స్వామివారి ఎకరం పాటు పారిందట. అంటే కొబ్బరి నీళ్ళతోటి స్వామివారి ఎకరం పాటు పారింది కాబట్టి మన ఇక్కడ ఎక్కేది ఎకరం అంటామో, కాని అంటే ఒక ఎకరం పాటు నీళ్ళతో నిండి ఉన్నటువంటిది. ఇప్పటికి కూడా కాణిపాకం పోతే స్వామివారు కాళ్ళ వరకు కూడా నీళ్లు ఉంటారు, బావిలో ఉంటాడు స్వామివారు. ఇప్పుడు మనకు జలాదివాసంలో భాగంగా మనకు కూడా స్వామివారు నీళ్ళల్లో ఉన్నాడు కాబట్టి ఇక్కడ నుంచే కాణిపాక వినాయకుని భావించుకొని ఆ యొక్క స్వామివారికి నమస్కారం చేసుకోండి. భారత
భూతం భూతాకారం జై గణేశ జై గణేశ सीतवर्णाय मनस्तत्त्वात्मने स्वाहा ओम नमः पराय शुक्लवर्णाय शब्दतन्मात्रात्मने स्वाहा ओम धम नमः पराय पाण्डुवर्णाय रसारात्मनात्मने स्वाहा ओम तम नमः पराय पीतवर्णाय गन्धतन्मात्रात्मने स्वाहा ओम तम नमः पराय पाटलवर्णाय श्वेता तम नमः पराय पीतवर्णाय गन्धतन्मात्रात्मने स्वाहा ओम नमः पराय प्राण्डुवर्णाय स्तोपराय हेमवर्णाय त्वगेन्द्रियात्मने स्वाहा ओम डम नमः पराय कृष्णवर्णाय नेत्रेन्द्रियात्मने स्वाहा ओम तम नमः पराय पीतवर्णाय ज्ञानेन्द्रियात्मने स्वाहा ओम जम नमः पराय रक्तवर्णाय पायवेन्द्रियात्मने स्वाहा ओम जम नमः पराय रक्तवर्णाय अपायवेन्द्रियात्मने स्वाहा ओम जम नमः पराय रक्तवर्णाय इंद्रियात्मने स्वाहा जलवर्णाय वाक्स्तोत्रेन्द्रयुताय निराभासाय शब्दस्पर्शरूप आकाशाय स्वाहा ओम तम नमः पराय धूम्रवर्णाय वृत्ताकाराय शब्दस्पर्श गुणक वाक्स्तोत्रयुताय स्वाहा ओम तम नमः पराय त्रिकोणाकाराय रक्तवर्णाय शब्दस्पर्शरूप गुणकाय अग्निपायवेन्द्रियात्मने स्वाहा ओम घम नमः पराय अर्धचंद्राकृताय स्फटिकवर्णाय शब्दस्पर्शरूप गंधगुणक रसगुणयुताय पायवेन्द्रियताय स्वाहा ओम चम नमः पराय चतुरस्राय पीतवर्णाय स्तोत्रयुताय शब्दस्पर्शरूप रसगंधगुणयुताय पृथ्वीमात्रात्मने स्वाहा सहस्रभास पुरुषयेवेदकं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं मुदामृतत्वशेषाणः यदन्नेनादिरोहति स्वाहा एतावानस्य महिमातोऽध्यायागुश्च पुरुषः पादोऽस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतदिवि स्वाहा त्रिपादोर्गवदेत्पुरुषः पादोऽस्य भवात्पुनः ततो विश्वं विक्रामतो शासना तस्मात् विराट जायता विराजो अधिपुरुषः स जातो अत्यर्ष्यता पश्चात् भून्मदो बृहस्पः यत्पुरुषेण अभिषा देव इत्यन्वता वसन्तास्य सिदाज्यं ग्रीष्म इद्मा शरद्दवि स्वाहा तज्ञमरिषि प्रोक्षन्न पुरुषं जातमकृतः तेन देवायुजन्ता साध्यार्षे स्वाहा तस्मात् जज्ञा सर्वोधा सामान्य जज्ञे छन्दागुं सिजज्ञे तस्मात् तस्मादाय स्वाहा तस्मादाय इंदाय केजोव्याय गवोलग्निरे तस्मात् तस्मात् ज्ञाताजाव्याय स्वाहा पुरुषं वेददोह खतिजाव्य कल्पयन्न मुखं किमस्य बहु कामरूपादा उच्यते स्वाहा नमस्य भगवाने बाहो राजन्यकुलः उरोरले चवच्च सोतजायदाय स्वाहा चंद्रमा मनुषो जाता चक्षुः सूर्यो अजायता मुखादिन्द्रस्याग्निष्टा प्राणात् वायुर्जायत स्वाहा अध्यासे नन्दरक्यं स्नोर्यलवर्तनाभ्यां लोकामुकल्मेने स्वाहा वेदाहमेदं पुरुषं महान्तं आदित्यवर्णं तमस्तुमारे सर्वाणि रूपाणि विचित्यधीरः नामानि कृत्वा भीमदनीधास्ते स्वाहा आदावरस्तालवजारः राजक्रप्रविद्वाविदुस्तस्रहात्ममेवं विद्यानमृतोदिनान्यपन्दायिना विदुरे स्वाहा यज्ञेनेज्ञमेदन्त देवाः हस्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नते हणाकं महिमानस्य दन्ते बभूवे साध्या सन्ति देवा स्वाहा विश्वकर्मणि समवर्तदारे तस्तु विष्णवे दोप्रमे पुरुषस्य विश्वमादानमग्रे स्वाहा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा ओम विष्णोर्गं वेद्यानि प्रबोधय्य पार्थिवानि मेरजागं सुयोस्कमाय दुर्दरगं सदस्तं विचिक्रमाणस्तेजोरुजायो विष्णोर्णपस विष्णो पृष्ठपस विष्णो तत्रे विष्णु सूर्य विष्णु ध्रुवमसि वैष्णवसि विष्णवे त्वा स्वाहा तदस्य प्रेमपादोऽस्यानरो यत्र देवयोगन्ति रुक्रमस्य सैबन्धुरित्थाः विष्णु पदे पदमेव तौ स्वाहा विष्णुस्तवदे दिव्याय भुवन देवकृजुरदृष्टाः यस्य ऋषित्रिषु विक्रमेषु अधिष्ठियन्ति भुवनानि विश्वा स्वाहा
नमः పరమాత్రయా ధర్మ వృదానా నది వైష్ణవన్వస్వంతి భేదసుపృథివ్యా విష్ణుదేవత్వం పరమత్త విత్తే స్వాహా विष्णवे नमः विदग्धने पृथ्वी मेष एतान् क्षेत्राय विष्णुगमते हस्तमे ध्रुवासो अस्ति कीलो योजना सह वृक्षितुं चिन्तिमारकार स्वाहा विष्णवे नमः देव पृथ्वी मेष एतान् विदग्धने त्वं स्वाहा विष्णुचक्रमे प्रधान निजोगमोस्तु रागन्द्रे स्वाहा विदग्धने विष्णु गोपादाभ्यः तद्धर्मान् धारयन् स्वाहा करुणविश्वतायतः वक्त्रान् विश्रे इन्द्रस्य युस्तकाय स्वाहा तद्विष्णो परमं पदकं सदा पश्यन्ति सूर्यः दिवो दक्षिणाय स्वाहा तत्प्रागमन्यवोदरणाम हरिणीं सुवर्ण दस्तदां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदं ममावः स्वाहा लक्ष्मी स्वाहा अश्वपूर्वाङ्गमध्यामश्विनाद प्रबोधनं स्वयं देवीं पक्वये श्रीमा देवीं जुस्तां स्वाहा चन्द्रां प्रभासामि साक्षरं देवीं लोके देवदत्तामतारान्तां पद्मिनीं निंशरन् महं भूत्ये लक्ष्मी रस्या तां ताम्रणे स्वाहा लक्ष्मी स्वाहा कीर्तनवृद्धिन्दवादने स्वाहा श्री श्रेतुमिषाय स्वाहा प्रजाभूतामैसंभवगतमां श्रियं वासोमेतयो मातरं पद्ममालिनी स्वाहा गृहे देवी मातृन्द्रियं वासे मेकुले स्वाहा आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं सुवर्णायुधीं वालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः स्वाहा सूर्यावरणमहें लक्ष्मीं जातवेदो स्वाहा आर्द्रां निष्करणीं निष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः स्वाहा जातवेदो लक्ष्मी वरुणगामिने वस्यावरण्यं प्रबोधं धावो दास्यवहन् विन्देयं पुरुषाणमे स्वाहा पद्मप्रिये पद्मनिपद्महस्ते पद्मालये पद्मदला यदाक्षे विश्वप्रिये विष्णुमनोरुगोले तत्पादपत्रं वैदल्ये त्वा स्वाहा आसा पद्मास्तमस्तदावरुण घटितावत्त्रायदाक्षे गम्भीरवर्तनाभि स्थाना भर्गजुप्रस्तोत्तर्याय स्वाहा ओम महादेवे च विद्महे विष्णुभक्ते च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा महालक्ष्मी नमः ओम भूमिर्भौम्नाद्यो वरिणान्तरिक्षं महित्वा उपस्थे दीर्घ्यतिगेन्द्रवन्नादवन्नाध्यायातते स्वाहा अयं पुष्पक्रमेति सुतं मातरं पुनः पितरं च प्रियन्तु स्वाहा इदं सप्तावति वाक्पतङ्गाय श्रेय प्रत्यसहस्व स्वाहा अस्य प्राणादपानत्यन्तस्य ऋतुवाचनाव्यक्षन्महि सस्तु स्वाहा यद्वा आकृतोऽसि कल्पमग्ने तत्तोत्ति भयावसि स्वाहा मन्यपराध्यस्य पृथ्वीमणुत्वसे आदित्या विश्वेतद्देवावसमस्तमाभयन् स्वाहा मेदिनी देवी वसुन्धरास्या वसुधा देवी वासवे ब्रह्मवत्सः पितॄणां प्रोक्तं चक्षुर्मनः स्वाहा देवी हिरण्यगर्भिणी देवी प्रसोमरे सजने सत्यायने सीता समुद्रवती सावित्री अना देवी मक्यगी महोदरणे महोदयस्तद शृङ्गे शृङ्गे यज्ञे यज्ञे विभूषणे स्वाहा इंद्रपत्नी व्यापिनी सरिजे या वायुमते जलसेने श्रियं धादाभ्यं स्वावृणेदि स्वाहा चौधरीदत्तङ्गाया विष्णुपत्नी महीं देवी माधवी माधव प्रिया लक्ष्मी प्रियसखीं देवी नमाम्यच्युत वल्लभान् स्वाहा गन्धद्वारान्तरागरिषां नित्यपुष्टाङ्गरीशिने ईश्वरी सर्वभूतानान्तानि योपक्वये श्रियं स्वाहा ओम भूर्धराय विद्महे सर्वसिद्धिच धीमहि तन्नो धरा प्रचोदयात् स्वाहा नीलां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतनहृदयेन स्वाहा गुरुणा हे कृतमदेशमजनाधिपत्ये प्रेस्वधीरन्तिराजानोऽस्तु स्वाहा गुरुणादिशा विष्णुपत्यः राश्रेषा रासहसव्यापनवता स्वाहा बृहस्पतिर्माधुरिष्वमानसन्तभिनगृहन्तु स्वाहा इष्टम्भो दिवो धरणः पृथिव्या श्रेषा नाथगतो विष्णुपत्नी स्वाहा विश्वं च शास्त्रितिरुपस्ते स्वाहा महादेव्यै च विद्महे श्रीभूसख्यै च धीमहि तन्नो नीलप्रचोदयाय स्वाहा ओम भूस्वाहा इदं भूस्वाहा इदं भूस्वाहा सूर्य इदं भूर्भुवस्व स्वाहा प्रजापतये इदं प्राणानायम्या
పూర్వోక్తేన విశేష విష్టాయ అస్యాం శుభదినే యదా సంకల్పిత త్రయాన్నికీకుండాత్మక ప్రతిష్టా మహోత్సవ కర్మణి పరివార హోమం భోష్యే ఇది సంకల్ప్య ఓం బ్రహ్మణే పరివారాయ స్వాహా బ్రహ్మణే సపరివారాయ నమః ఓం ప్రజాపతిభ్యः సపరివారేభ్యः స్వాహా ప్రజాపతే సపరివారాయ ఓం రుద్రాయ సపరివారాయ స్వాహా సపరివారాయ అపాయ పుష్పా నారదారేభ్యः సపరివారేభ్యः స్వాహా సపరివారాయ నమః సగరేభ్యः సపరివారేభ్యः స్వాహా సపరివారాయ నమః సర్వైదేభ్యः సపరివారాయ నమః ఓం యజుర్వేదాధిపతే రక్తవర్ణాయ శంకరవర్ణాయ సపరివారాయ స్వాహా పరివారాయ నమః సామవేదాధిపతే హేమవర్ణాయ ప్రద్యుమ్నాయ సపరివారాయ స్వాహా పరివారాయ నమః అధర్వవేదాధిపతే నీలోత్పల ప్రభావాయ శ్యామవర్ణాయ అనిరుద్ధాయ సపరివారాయ స్వాహా పరివారాయ నమః ఓం శ్రీవత్సాయ స్వాహా వనమాలాయ స్వాహా యోగమాయ స్వాహా వైష్ణవ్యై స్వాహా విమలాయ స్వాహా ప్రజ్ఞాయై స్వాహా ఉత్కర్షిణ్యై స్వాహా ఈశాన్యై స్వాహా అనుకంపాయ స్వాహా పితామక్యై స్వాహా వ్యాప్తే స్వాహా కాంతే స్వాహా తృప్తే స్వాహా श्रद्धायै स्वाहा विद्यायै स्वाहा जयायै स्वाहा क्षमायै स्वाहा शान्ते स्वाहा संगिने स्वाहा चक्रने स्वाहा गतने स्वाहा पत्ने स्वाहा मुसल्ले स्वाहा कट्कने स्वाहा सारंगिने स्वाहा वज्रिने स्वाहा इंद्राय सुराधिपते सपरिवाराय स्वाहा अग्नये तेजोधिपते सपरिवाराय स्वाहा यमाय धर्माधिपते పరివారాయ స్వాహ भोगे रक्षोधिपते सपरिवाराय స్వాహ कर्माय जलाधिपते పరివారాయ స్వాహ राजमे प्राणाधिपते పరివారాయ స్వాహ कुबेराय धनाधिपते పరివారాయ స్వాహ ईशानाय पशुपते పరివారాయ స్వాహ सुहृदाय घनाधिपते పరివారాయ స్వాహ सुहृदाक्षाय गणाधिपते పరివారాయ స్వాహ पुण्डरीकाय गणाधिपते పరివారాయ స్వాహ वामनाय गणाधिपते పరివారాయ స్వాహ शंकुकर्णाय गणाधिपते పరివారాయ స్వాహ सप्तनेत्राय गणाधिपते పరివారాయ స్వాహ सुमुखाय गणाधिपते పరివారాయ స్వాహ प्रतिष्ठिताय गणाधिपते పరివారాయ స్వాహ ओम पूर्णाय परिवाराय स्वाहा పరివారాయ స్వాహ ओम पुष्कराक्षाय परिवाराय स्वाहा परिवाराय स्वाहा ओम आनंदाय परिवाराय स्वाहा పరివారాయ స్వాహ ओम नंदकाय परिवाराय स्वाहा పరివారాయ నమః ओम वीरसेनाय परिवाराय स्वाहा పరివారాయ నమః ओम सुसेनाय परिवाराय स्वाहा పరివారాయ నమః ओम संभवाय परिवाराय स्वाहा పరివారాయ స్వాహ ओम चंडाय परिवाराय स्वाहा పరివారాయ ओम भद्राय परिवाराय स्वाहा పరివారాయ ओम जयाय परिवाराय स्वाहा పరివారాయ ओम धात्रे परिवाराय स्वाहा పరివారాయ స్వాహ सर्वेभ्यः श्री विष्णुवासुदेभ्यः सपरिवारेभ्यः स्वाहा నమః अहिलेन्नवग्रस्ताः अनुमतेन्नवग्रस्ताः सरस्वतेन्नवग्रस्ताः देवदविदप्रभवाय उत्कर्ते कुक्कुडान्नप्रमाणं जलविन्दं सविद्दद्मापदं विक्षिप्य आधेना विदार्य ॐ नमो नारायणाय अग्ने शिष्टकृते स्वाहा प्रथम दिवसे सायंकाल समय जिलादिवास देवताभ्यो प्रधान होमाख्यं जयदेवताभ्यो नमः याददान्य स्वाहा नमो रुद्राय नमः ओम सोम्यस्रायेडहिमये स्वाहा रुद्रायुधं नमः वनस्पतो ग्रीवो विलोकिता गोपा अदृश्यन्न दृश्यन्नाधार विडदादे स्वाहा नमस्तेऽस्तनीलग्रीवाय स्थितिगण्डाय स्वाहा पंचदेवन्मनेरोध्यारवदे स्वाहा अवतारन्मनेपत्यन्तपत्यमने गर्जने स्वाहा जलदिवासायुधं नमः स्वाधावे सत्वनेताभ्याय स्वाहा जलदिवासायुधं नमः राघवे सेनान्यैशान्तपतये नमः स्वाहा नमो वृक्षेभ्यो केशवकशनावे स्वाहा अरस्मिलिङ्गाय बलिच्चाय विद्वावे स्वाहा नमः व्याधीनापतये स्वाहा पुष्टानांपतये नमो स्वाहा नमो भवस्य हैत्याय देवतानांपतये नमस्ते स्वाहा नमो रुद्रागदापतये वनानांपतये नमो स्वाहा नमो सौत्यावत्यानांपतये स्वाहा रोहिताय वन्दने वदनांपतये नमो नमः स्वाहा नमो भवन्ते हेषणे विष्णावक्योपसन्दते नमो स्वाहा नमो पुत्सवी धावते तानांपतये नमो नमः स्वाहा नमो सव्याधीनाभ्याधीनांपतये नमो नमः स्वाहा नमो कुकुबाय ढङ्गिनेदिताय स्वाहा शङ्करिस्पदे पदेन पिष्टवे स्वाहा नमो वञ्चिदेवर्वङ्किते स्वाहा विजयवेगरहल्ले स्वाहा राघुष्टवोत्रे स्वाहा उष्टिश्चैष्टवे स्वाहा गणेभ्यो गणपतिश्चवो स्वाहा
प्राजापतिभ्यो नमः स्वाहा ्यस्तवो स्वाहा आधानेभ्यर्थानेभ्यस्तवो नमो स्वाहा आयच्छवेदगादेस्तवो स्वाहा तवेभ्यो सपतिस्तवो स्वाहा आसीनिधनायेभ्यस्तवो स्वाहा सभ्येभ्यो सपतिस्तवो स्वाहा सिद्धेभ्यो स्वाहा सभाभ्यो सपतिश्चे स्वाहा अश्वेभ्यो सपतिस्तवो स्वाहा नव्यादीना सभ्यादीना उभ्यानाभ्यो स्वाहा कृतेभ्यो सपतिस्तवो स्वाहा राधेभ्यो सपतिस्तवो स्वाहा नोगणेभ्यो सपतिस्तवो स्वाहा गुरुभ्यो स्वाहा नोकुलालेभ्यो कर्मालेभ्यो स्वाहा अदेभ्यो सपतिस्तवो स्वाहा सेनानि सैन्यानि स्वाहा ऋतुवात्मदेवते स्वाहा कुलालेभ्यो कर्मालेभ्यो स्वाहा नमो भगवते स्वाहा नमो शंभवे देववे नमो शंकराय शंभवे तमयामवे नमो शंकराय नमो शंकराय नमो शिवाय शंभवे स्वाहा नमो शंभवे तमयामवे नमो शंकराय नमो शंकराय नमो शिवाय शिवतराय स्वाहा नमो शंभवे तमयामवे नमो शंकराय नमो शंकराय नमो शिवाय शिवतराय स्वाहा नमः शंभवे तमयामवे नमः शंकराय नमः शंकराय नमः शिवाय शिवतराय स्वाहा तदनन्तरं श्वेतार्कमूलगणपते देवता हवनाख्यं कर्म करिष्ये ओम नमो भगवते गणपते श्वेतार्कगणपते श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय प्रजापति रक्षकाय सूर्यवरदाय ज्ञानगुरवे पुरातनवन्दिताय भूषणाय शशाङ्कशेखराय सर्वमालाङ्कृतदेहाय धर्मध्वजाय धर्मरक्षकाय त्राहित्राय देहि अवतार गणपतये गं गं गणपतये वक्रतुण्ड गणपतये सर्वगुरुशङ्कर नमो दुष्टभगवशङ्कर वशीगुरु दोषान् बन्धय बन्धय सर्वव्याधिं कृन्तय कृन्तय सर्वविषान् संवर संवर सर्वदारिद्र्यान्मोचय मोचय शत्रून्नोचय सर्वसिद्धिं कुरु कुरु सर्वकार्याणि साधनं साधय ॐ गीं गौं गैं गः ओम स्वाहा श्वेतार्कगणपते स्वाहा श्वेतार्कगणपते श्वेतार्कगणपते श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेव प्रियाय रक्षकाय त्राहित्राय देहि अवतर गं गणपतये वक्रतुण्ड गणपतये सर्वपुरुषामशङ्कर अष्टभगवशङ्कर वशीकुरु दोषान् बन्धय बन्धय सर्वव्याधिं कृन्तय सर्वविषान् संवर संहर दारिद्र्यान्मोचय मोचय शत्रून्नोचय सर्वसिद्धिं कुरु कुरु सर्वकार्याणि साधय साधय गीं गौं गौं गैं गां गः ओम पद स्वाहा श्वेतार्कगणपते स्वाहा श्वेतार्कगणाधिपतये वेदन्द्रं श्री लक्ष्मी प्राप्त्ययोगदात्यं लक्ष्मी गणपतवनाख्यं कर्म करिष्ये ओम नमो भगवते विघ्नराजाय सर्वभोक्तप्रदायिने दुष्टदारिद्र्यविनाशाय परमात्मने नमो महावीरं नागेग्नादशोरतम् अर्धचन्द्रधरं देवं विघ्नव्यूहविनाशनम् ओम ह्रां ह्रीं हूं ह्रां ह्रां हीरम्बाये स्वाहा सर्वसिद्धे प्रदासित्वं सिद्धे विद्ये प्रभो भव प्रस्तन्दतं मोदकप्रियः वर्णवस्तेव पूजयां वरदायः गणपति स्तोत्रं यप्पडेत् भक्तिमान् नरः तस्य देहस्य गेहस्यं सर्वं लक्ष्मीर्नमुच्यते लक्ष्मी प्राप्तियोगता दत्तं लक्ष्मी गणपते स्वाहा लक्ष्मी गणाधिपतये नमः ओम दक्षिणहस्ते वक्रतुण्डाय स्वाहा ओम दक्षिणहस्ते वक्रतुण्डाय स्वाहा वामहस्ते शूर्पकर्णाय स्वाहा ओस्ते विघ्नराजाय स्वाहा सकुटे गजाननाय स्वाहा दक्षिणपादो लम्बोदराय स्वाहा महापादे एकदन्ताय स्वाहा एकदन्ताय स्वाहा ब्रह्मणस्पते स्वाहा ओम दक्षिणनासिकायां विनायकाय स्वाहा नासिकाय ज्येष्ठराय स्वाहा दक्षिणनेत्रे कपिलाय स्वाहा वामनेत्रे कपिलाय स्वाहा दक्षिणकण्ठे धरणीधराय स्वाहा वामकर्णे आशापूरकाय स्वाहा महोदराय स्वाहा धूम्रकेतवे स्वाहा मयूरेशाय स्वाहा दक्षिणबाहो सुनन्दवासकारकाय स्वाहा वामबाहो सच्चित्सुदाम्ने नमः स्वाहा गणपति देवता ओम गं गणपतये नमः स्वाहा गणपतये नमः ओम भूस्वाह आग्नेयं भूस्वाह वायुं स्वाहा सूर्यायं भूर्भुवस्व स्वाहा प्रजापतयेदं मदिदेन्मग्रस्वाह मदिदेन्मग्रस्वाह सरस्वतीन्मग्रस्वाह देवसविदप्रासावेः प्राणानायम्याम् ओम महां सुभो महां जगहां तपः ओम सत्यं तत्सवितुर्यं प्रचोदय आदास्य श्री भगवतो देवदेवोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटे ब्रह्माण्डनायकस्य देवदेवस्य जगत्कुटुम्बिनः जगत्रक्षणाधीलयावतीर्णस्य श्री बुद्धिलक्ष्मी सिद्धिलक्ष्मी समेत श्री लक्ष्मी गणपति स्वामिनः त्रयाण्डिकये कुण्डात्मका प्रतिष्ठा महोत्सव कर्मणि अद्य प्रथम दिवसे सायंकाले सायमज्ञाराधनाङ्गं नित्यपूर्णावति होमं भविष्ये इति संकल्प्य पूर्णावति द्रव्यमभ्यर्थयेत्
జలాదివాసాన్ని జలాదివాస హోమాన్ని అదేవిధంగా జలాదివాస హోమ కార్యక్రమంతో పాటుగా ఈరోజు నిత్య పూర్ణావతి కార్యక్రమాన్ని నిర్వహించుకున్నాం. దశ ఏకాదశ ద్వాదశ ఓం సప్తతే అగ్నే సప్త సప్తిక్వ సప్త ఋషయ సప్తధామ ప్రియాణి भगवान के पंचमे मधुस्तमे कावत्तमे सोमरत्तमे यन्त्रातमे अदरातमे यज्ञेन कल्पताम् सुगन्धलेन सम्पूर्य परमना परिशिष्य ओम कवचाय ओम आगतान् भक्तान् सर्वान् प्रोक्षयेत् नमस्ते गार्भवत्याय नमस्ते दक्षिणामूर्ते अग्निमण्डलमध्यस्थं ध्यायेऽग्निं तुदिम्महे ततः अग्निस्थं भगवन्तम् अर्घ्यगन्ध पुष्पधूपदीप मधुपर्केण अभ्यर्थयेत् ओम अग्निमिन्द्रहाणि स्वाहा ओम आयात्यग्ने बोर्डुवस्व स्वाहा तम देवानां बृहत्वा जातवेद उदासन भगवन्तं मामायिगुंषि स्वाहा ओम पुरुषं वेद भगतं यज्ञे बोर्डुवस्व स्वाहा ततः उत्तरपरिशेषणं कुर्यात् मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन यद्युतं तुमया देव परिपूर्णं तदस्तुते ओम शिम्यकान्ति मदीनमा प्रार्थना कुरु यज्ञेश्वर सुप्रीत सुप्रसन्न वरदो भवतु साष्टांगं प्रणम्य प्रवरमुचरे అందరూ కూడా అగ్ని దర్శయామి మంత్రులు గారు गौरीकान्ताय मङ्गलम् भस्मद्दो भवदेहाय ज्ञापरीतविदारिणाय सर्वाय भव्यज्ञानेक प्रदायने ईशानाय नमस्तुभ्यो पंचामहापरिपालय सम्राजस्य विराजित्या विश्वे विराजमागृहे लक्ष्मी राष्ट्र साधुनिकी मंगलमयिकी मंगलमाद्भुत चारित्रुनिकी मंगलमाद्भुत चारित्रुनिकी मंगलमादिरुनिकी सुदेहुनिकी बृंदारकरुण वन्द्युनिकी सुंदरवदनुनिकी सुदेहुनिकी बृंदारकरण वन्द्युनिकी मंदरदरुनिकी मनरामुनिकी मंदरदरुनिकी मनरामुनिकी माधवुनिकी शुभ परचुनिकी हरिकी जय मंगलम नित्य शुभ मंगलम जय मंगलम नित्य शुभ मंगलम इनकुलमुन वेरसिन रामुनिकी जनकवचन परिपालुनिकी इनकुलमुन वेरसिन रामुनिकी स्थित लावण्युनिकी भुवन स्थित गोण्ठाय भगवान कृष्ण परम पदम सदा देव दक्षदान